خوش رنگ پرندوں نے برسات کی کنکر کی دل جھوم اٹھا دل جھوم اٹھا بہت عمدہ آسیوں چلو لے لے آسیوں چلو لے آسیوں چلو لے داخلہ مدینے میں داخلہ مدینے میں کھل گیا ہے رحمت کا گیا ہے رحمت کا ارے مدرسہ مدینے کھل گیا ہے رحمت کا مدرسہ مدینے میں آمنہ کا رہتا ہے لاڈلا مدینے لاڈلا بڑا اچھا لگ رہا ہے بڑے اچھے انداز میں سن رہے ہیں آپ کا یہ بیٹھنا مبارک ہو اس لیے کہ آپ کا بیٹھنا بیکار نہیں جائے گا یہ بیکار نہیں جائے گا آپ ابھی اپنے بستر پہ ہوتے گرم کپڑوں کے اندر میں لپٹے ہوتے لیکن قربان جاؤ آپ اپنی مرضی سے نہیں آئے آپ اپنی مرضی سے نہیں آئے بلکہ اللہ نے بلایا ہے ذرا سبحان اللہ اس لیے کہ حدیث پاک میں آتا ہے کہ بندہ اس وقت تک کوئی نیک عمل نہیں کر سکتا جب تک کہ اللہ توفیق نہ دے جب تک اللہ توفیق نہ دے بندہ نیک کام نہیں کر سکتا ہے بندہ نیک عمل نہیں کر سکتا ہے یہ اللہ کی توفیق ہے اللہ نے بستر سے اٹھا کر اپنا ذکر میں لگا دیا ہے ہم اپنی قسمت پہ جتنا ناز کریں کم ہے اور ایک بات یاد رکھیں یہ محنت ہو رہی ہے اللہ کسی کی محنت کو ضائع نہیں کرتا ہے اللہ کسی کی محنت کو ضائع نہیں کرتا ہے اور اللہ کسی کا احسان نہیں رکھتا ہے اللہ کسی کا قرضہ نہیں رکھتا آپ کیا سمجھ رہے ہیں جو محنت ہو رہی ہے تو اللہ مزدوری دے گا کہ نہیں دے گا بھائی اللہ مزدوری دے گا کہ نہیں دے گا اور قربان جاؤ او میرا اللہ مزدوری دے گا اور مزدوری کیا ہوگی مزدوری کیا ہوگی مزدوری ہوگی دعا مزدوری ہوگی دعا مزدوری ہوگی دعا ابھی آپ محنت کر رہے ہیں مزدوری لیں گے کہ نہیں لیں گے انشاءاللہ مزدوری لیں گے نا مزدوری ہے دعا انشاءاللہ دعا کر کے جائیں گے انشاءاللہ الحمدللہ سارے لوگ دعا کر کے جائیں گے لیکن دیکھا گیا ہے کہ کتنے جگہوں پہ میری تقریر لوگ سن لیتے ہیں لیکن جب چندہ کی باری آتی ہے لوگ بھاگ جاتے ہیں بولا نہیں اب بیٹھنا خطرہ سے خالی نہیں سے مجھے صاحب چندہ لے گا پوری تقریر سنیے لیکن چندہ دینا نہ دینا والا بات اب دن کی باتیں سنیں الحمدللہ ابھی رستے میں آ رہا تھا بہت بھیڑ تھی رستے میں بہت بھیڑ تھی تو دیکھا کہ بہت سارے نوجوان ہیں تو میں نے ڈرائیور سے پوچھا کہ بھائی یہ لوگ کون ہے جلسہ یہاں ہو رہا ہے کہ وہاں ہو رہا ہے بولا نہیں جلسہ تو وہاں ہو رہا ہے بولے یہ کون لوگ ہیں بولے یہ جلسہ دیکھنے والے جلسے میں دو طرح کے لوگ آتے ہیں ایک جلسہ دیکھنے کے لیے آتے ہیں ایک جلسہ سننے کے لیے آتے ہیں سننے والے یہاں بیٹھے ہوئے ہیں اور دیکھنے والا بازار میں گھوم رہا ہے پوری رات گھومے گا کل دن میں سوئے گا پوچھنے والا پوچھے گا کہ میاں راتوں سوتو دنوں سوتو یہ راتوں پہن گیا بولے جلسہ دیکھوا گیا بولے کی سن لو بولے مک کی پتہ نیچائی تو کھانا چھوڑو اللہ سب کو جزا دے گا کسی کی محنت کو ضائع نہیں کرے گا جو انسان جیسا کرے گا ویسا پائے گا جو انسان جیسا عمل کرے گا اللہ ویسا انعام دے گا اللہ خیبر کبیرہ قربان جاؤ ایک مالک کو غصہ آیا نوکر پر غصہ آیا ایک تماچا مارا نوکر کو ایک تماچا مارا آخر نوکر بھی انسان تھا اسے بھی غصہ آیا غصے میں اپنا گھر گیا اس کی بیوی بیچاری روٹی بنا رہی تھی بیٹھ کر کے جا کے ایک تماچا کھینچ کر بیوی کو مار دیا غصہ تھا اب بیوی اس کی ہکا بکا رہ گئی کہ میری کون سی غلطی تھی مجھے کیوں مارا
क्योंकि बीवी को भी गुस्सा आया, वो करे तो क्या करे, शौहर को तो मार नहीं सकती थी, उसका 10 साल का बेटा बैठा हुआ था, गुस्सा बर्दाश्त नहीं करी, एक तमाचा खींच के बेटा को मार। अच्छा बेटा को भी गुस्सा आया, वो बच्चा भी समझ में नहीं आया कि मोर माँ मुँह क्या मार ले, हम क्या किए जो मेरी माँ मुझे मारी है। तो बच्चा क्या काम किया, गुस्से से आंगन में एक डंडा रखा हुआ था। भाई क्या है भाई, क्या है ये भाई, ये सिस्टम भाई, ये सिस्टम भाई, माइक बोला बैठिए आप, ये डिस्टर्ब मत कीजिए, फोन से बात मत कीजिए, आप जाकर के बाहर बात कीजिए, डिस्टर्ब हो रहा है ना, तकलीफ मुंतशिर हो जा रही भाई, जेल को हाजिर कीजिए। बच्चे को भी गुस्सा आया, आंगन में एक डंडा रखा हुआ था, वो बच्चा डंडा पकड़ा, दरवाजे की तरफ भागा, दरवाजे के लेकिन दरवाजे में कुत्ता बैठा हुआ था, ये बच्चा जगह 5 डंडा कुत्ता को मारा। अब कुत्ता को भी गुस्सा आया, वो कुत्ता रोड की तरफ भागा, चीखते हुए चिल्लाते हुए रोते हुए कुत्ता रोड की तरफ भागा, देखा वही मालिक जो नौकर को मारा था ऑफिस से बाहर निकलकर रोड पर खड़ा होकर फोन से बात कर रहा था, ये कुत्ता जाकर उसी को काट लिया। भला करो तो भला पाओगे, बुरा करो तो बुरा मिले, एक हाथ से करो तो अपना दूजे हाथ से पाओगे, दूजे हाथ से पाओगे। क्या लेकर आए हो बंदे, क्या लेकर के जाओगे, करो इबादत तुम उस रब की, वरना कल पछताओगे, वरना कल पछताओगे। अच्छा लगा? सुभान अल्लाह कौन बोलेगा? ये दुनिया आनी जानी है, एक दिन सब मिट जाएगा, तुम भी एक दिन मिट जाओगे, कीड़ा मकोड़ा खाएगा, कीड़ा मकोड़ा खाएगा। छल बुद्धि ना करो किसी से, छल बुद्धि ना करो किसी से, कांटे में फंस जाओगे। क्या लेकर आए हो बंदे, क्या लेकर के जाओगे, क्या लेकर के जाओगे। जो इंसान जैसा करेगा वैसा इनाम मिलेगा, वैसा ही पाएगा। और मेरा अल्लाह किसी का कर्जा नहीं रखता है। आपका बैठना, आपका आना, अल्लाह अकबर कबीरा, अगर एक की भी अगर बैठने को अल्लाह ने कबूल कर लिया, अल्लाह अकबर कबीरा, ये हजारों के मजमे का जलसे में आना, जलसे वालों का जलसा सजाना, मुकर्रिर का तकरीर करना, शोरा का नाच पढ़ना, अल्लाह ताला सबके अमल को अपनी बारगाह में कबूल फरमाए। हमारी नीयत से बैठनी है, दिल जमी के साथ। यहाँ जो दुआ होगी कबूल होगी, जो दुआ होगी मकबूल होगी, ऐसी वैसी दुआ नहीं होगी। बुजुर्गों ने फरमाया जिस मजलिस में 40 मुसलमान होता है, उन 40 में से एक अल्लाह का वली होता है। जरा सुभान अल्लाह बोले। उन 40 में से एक अल्लाह का वली होता है। अब बताइए यहाँ कई सौ कई हजार लोग यहाँ पर बैठे हैं, न जाने कितने अल्लाह के वली होंगे। मेरे भाई, न जाने कौन अल्लाह का दोस्त है, हम नहीं जानते हैं, आप नहीं पहचानते हैं। अल्लाह की निगाह में कौन अल्लाह का महबूब है, कौन अल्लाह का नेक है, कौन अल्लाह का दोस्त है। तो बताओ, जिस मजलिस में अल्लाह का दोस्त हो, जिस मजलिस में अल्लाह के वली हो, वहाँ दुआ मांगी जाए, वो दुआ कबूल होगी कि नहीं होगी? ऐसी वैसी दुआ नहीं होगी। एक बुढ़िया रास्ते में चल रही थी, बेचारी गिर गई, बुढ़िया थी गिर गई। एक नौजवान देखा, दौड़ते हुए गया, बुढ़िया को उठाया, दादी उठ, दादी उठ, दादी उठ, दादी चोट लगने लगी, दादी चोट लगने लगी। तो बुढ़िया बोले, बेटा जितना जल्दी तुम हमको उठाया ना, हम दुआ करते अल्लाह उतना जल्दी तुमको भी उठा ले। ऐसी वैसी दुआ नहीं होगी। एक बस्ती में एक आदमी का इंतकाल हो गया, इमाम साहब नहीं है, इमाम साहब चले गए पूर्णिया। काल के उसमें इमाम साहब जनाजा क्या पढ़ा? बस्ती में कोई ऐसी शख्सियत है नहीं जो जनाजे की नमाज पढ़ा सके। मेरे बच्चों,
ये मदरसे का जलसा है, यही मदरसा पैगाम देता है कि अपने बच्चों को पढ़ाओ, अपने बच्चों को तालीम दो। बहुत ज़रूरी है तालीम। अल्लाह अकबर कबीरा। जिस इंसान के पास तालीम नहीं है वो उसकी ज़िंदगी फिर बेकार है, उसकी ज़िंदगी फिर बेकार है। अंधेरा है, अंधेरे अंधेरी कोठरी है उसका दिल। अल्लाह अकबर कबीरा। जिसके पास तालीम ना हो, अब अल्लाह की ज़ात को कैसे पहचानोगे? माँ बाप के मकाम क्या है? जब बगैर तालीम का कैसे पहचानोगे कि माँ बाप का मकाम क्या है? अफसोस होता है हमारे बच्चों नौजवानों को फिल्मी गाने मोबाइल में सुनकर, किताबों में पढ़ कर फिल्मी गाने याद कर लेता है। अगर याद नहीं उसे दुआए कुनूत याद नहीं है, दुआए मासूरा याद नहीं है, सूरह खलास याद नहीं है, सूरह कौसर याद नहीं है, सूरह फातिहा याद नहीं है। और अफसोस का मकाम यह है, वो माँ जो 9 महीना अपने शिकम में रखी है, वो माँ जो 2 साल तक अपना खून पिलाई है, वो माँ जो उंगली पकड़ कर चलना सिखाई, वो बाप जो दिनों रात मेहनत मशक्कत करके पाल पोस कर बड़ा किया, वो बाप जब मरा, बाप के जनाजे को कंधा तो दिया, जनाजे की नमाज पढ़ा, लेकिन वो नौजवान बेटा जनाजे की दुआ ना पढ़ सका। अफसोस है कि नहीं है? वो माँ जिस माँ ने मुझे पाल पोस कर बड़ा किया, जिसको मैंने खून पी कर अपने बदन में ताकत खून पैदा किया, उस माँ के जनाजे को कंधा दिए हम, जनाजा तो पढ़े, लेकिन अफसोस है कि माँ के जनाजे पे हम जनाजे की दुआ ना पढ़ सके, इसलिए कि मुझे आता है, मुझे दुआ नहीं आती है। ये अफसोस का मकाम है मेरे बच्चों। जनाजे में जायद तकबीरें कितनी है जानते हो? जायद तकबीरें कितनी है? 4। और बड़ी आसान नमाज है, बड़ी आसान नमाज है, फर्ज किफाया है, फर्ज किफाया है। जायद 4 तकबीरें। नियत क्या नियत करता हूँ मैं जनाजे की? शायद 4 तकबीरों के साथ हम लोग अल्लाह ताला के लिए दुआ इस मैयत के लिए, पीछे इस इमाम के। अल्लाह अकबर। भाई कोई मुश्किल है? अरे बोलो भाई, मुश्किल है? अच्छा ठीक है, हम जनाजे की नमाज पढ़ रहे हैं, आप आए जनाजे की नमाज, नियत अगर जबान से कह लिए तो ठीक है, अगर जबान से नहीं कह पाए तो दिल में तो रहता है कि जनाजे की नमाज पढ़ने आए, अब अल्लाह अकबर कह देंगे, आपकी नमाज होगी। पहली तकबीर अल्लाहु अकबर।